कंदकोटोट जे मिनी स्पोर्ट्स स्टेडियम में टिनि ॾिहाड़नि वारे अदबी सकाफ़ती साइंसीअ मुख़्तलिफ़ रांदियुनि जे मेले जी इफ़्ती तकरीब खुटाई वई मेले जी इफ़्तार डी सी मुनवर अली मटियाणी एस एस पी अमजद शेखर रेंजिस कर्नल जावेद अस्क अर्पण कयो हिन मौक़े ते डी सी ऐं एस एस पी कश्मूर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कोरोना वबा खां पोइ आवाम खे सस्ती तफ़री मुहैया करण लाइ टिनि ॾींहंनि वारो मेलो लॻायो वियो जंहिंजो मक़सदु ज़िले जे आवाम खे बूसट वारे माहौल मां कढी ज़हनी सुकून मुहैया करणु हुयो हिन वधीक चयो त हिन मेले में मुख़्तलिफ़ क़िस्म जे स्टारनि सां गॾु ॿार जे मुंद जे अचण जे हवाले सां गुलनि जी नुमाइश पिणु रखी वई आहे जॾहिं मेले में मलमला खड़ो कोडी कोडी फुटबॉल समेत डांत जी ढोड़ जाए, मुकाबला बनाके आएं, अपने साहफिन, खेप पढ़ कार कर दीगी विजिट करियो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट अवामीआवाज़.dot.pk